गेहूं चौरन बाटे छै, डीलर के मन फेकल छै, मांगे छियै राशन पे हमरा से लड़ै छै। रिकॉर्डिंग सुप्रिया स्टूडियो मधेपुरा। मोदी जी भेजला कई गेहूं आर चावल, सब खैला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई, बई मनमा की सब के रसनवा घोटाला कैला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई, बई मनमा की सब के रसनवा गोला कैला कई गे सखिया। मोदी जी भेजला कई 3 महीना के सबके राशन गे सखिया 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 के से होने चला कई रसनवा बनल डीलर कोढ़िया बेईमानमा सब पचला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई, बेईमानमा की सब के रसनमा गोला कैला कई गे सखिया। गरीब के राशन बेच के डीलर कोढ़िया पीटे छै दो महला गे सखिया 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 के लाज ने लागे कोढ़िया के, गरीब के खैला कई सब रसनवा ठीक न होई तई गे सखिया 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 के लाज ने लागे डीलरवा के खैले कई गरीब के रसनवा पेट फटतई गे सखिया सखिया के लाज ने लागे चितंगवा के खैला कई गरीब के रसनवा निक न होई तई गे सखिया सखिया। मोदी जी भेजला कई गेहूं आर चावल, सब खैला कई गे सखिया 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 के डीलर कोढ़िया बनलई, बेईमानमा की सब के रसनवा घोटाला कैला कई गे सखिया सखिया के डीलर कोढ़िया बनलई, बेईमानमा की सब के रसनवा